कित जाओ सो? कित के जाऊं था, रामफल नहीं है। हाँ। उनने पंचायत करवा रखी, एक छोरी थी उनके, वो भाज भूज गई तो छोरा पकड़ राख्या है। फिर तम के करोगे उड़े? मैं के करूंगा? और? किसी बात करे है? तेरा इसा दिमाग सै, मन्ने बेरा है। मेरे दिमाग की बात सुन ले सैनी, मेरे गांव में अर गलत काम हो जाए अर हम चुप बैठांगे, हाथ पै धर के बैठ जावां, चूड़ी पहर रखी हमने। बोल लियो, लेकिन तेरा इसा दिमाग सै, कदे किसे बालक का टेक they दो रे, टेक they बाहर कोन लगाओ। टेकण खातर जाऊं हूं उड़े, उड़े आरती कोन तारूं। ना, ना, फिर ना जाइए। आजकल हमारा टाइम सै, रिपोर्ट दे देंगे 2 मिनट में। रिपोर्ट दे देंगे, जेल में माणस जा, डांगर कोन जांदे। और मेरी बात सुन, उसकी इज्जत और म्हारी इज्जत न्यारी है के? न्यारी तो कोनी, तो बालकां के भी नाम लिखा दे सै। कोई कोन देखे इज्जत नै, बेइज्जत नै। एक बात बताऊं, आज के दिन किसी की हिम्मत कोन स्यामी बोल जा, और कल की कल देखी जाएगी। स्यामी की छोड़, अर बहुत लफड़े सै, थारे समझ में कोनी आ, कितनी कह ले तई। तू समझ्या कर, और भीतर बड़ के तू बैठ्या कर, मन्ने जरूरत कोनी, ठीक है? फालतू बात कर ले। इब हमने टेंशन देवा, शांत नु चिंता रही। तन्ने क्या टेंशन है? ठीक सै, किसे का हाथ ना ला दिए बालक पे। तो जा अपना काम कर ले। हाँ, मुंह तो किमे कह दियो। मुंह तो किमे कह दिए। किमे भी आ जाओ जिद की जिद। मैं न्यू कहूँ चुप, जबान लगाम दे। माँ, माँ। हाँ बेटा। टिफिन पैक कर दिया? कर दिया मन्ने। अच्छा, तो मन्ने ना 2-2.5 हजार रुपये और चाहिए थे। इतना के करे बेटा? मैं 2-2.5 हजार घणे हैं के? बाहर जाऊं तो नॉर्मल बात है, 70-2.5 की तो किताब आवे है। फिर किताब तो एक दिन मंगा लिए। एक दिन ना आया करे माँ। एक एक। कदे क्यां की जरूरत पड़ जा, कदे क्यां की जरूरत पड़ जा। बेटा, इब एक एक चीज का हिसाब दूं। मेरी बात सुन, पीसे तो तू ले देगी। और राह जा, और राह बेटा, मन्ने लागे देख डर, इब हवा पाणी चाली सै खुद दूसरी। कौन सी हवा चाल गई बे? थोड़ी ठंडे तो होण लागी है। तन्ने, तू समझे कोनी बेटी, बावली रहेगी। माँ, मैं कोन समझण आंदी, देख माँ, तो ये जैसे लेक्चर मेरे तै मत ना दिया कर, जो चीज मांगू ना बस मेरे तै वा दे दे। ले सीधी सुन ले, सीधी जाइए, राह ये राह जाइए, ना किसे ने फालतू बोलिए और ना किसे घर में जाइए। मेरा सिर खुजावा है जब मैं किसे ने फालतू बोलूंगी। अरे किसे के जाण का तो मेरे धोरै टाइम ए कोन्या। बेटा, पीसे तो ले जा, मेरा कहण का मतलब यो सै, टेम तै जा, टेम तै आ जा, मेरे तो नू रही जा सै, ना आवे इतना कालजे में। ए माँ, तेरा तो न्यू रही जाया करे। बता, पढ़ने तो जाऊं हूँ, इसा के मैं बम दाबण जाऊं हूँ उड़ै। तै कोनी समझे बेटा, और देख थोड़े ढंग के कपड़े पा जाएगी, तेरी ताई हो सै ना, पाछे बिटोड़िया में खड़ी हो, नू कहेंगी, ए छोरी नू भी ना भर जा किसे कपड़े पहर के जा। फिर किसे कपड़े में पूरा तन ढक रहा है, ऊपर तै लेके कति नीचे तई। ए बेटा, थोड़े सूट साट पहर जा ना, तो कोन टोके। मैं बाबू आगे बता दूंगी, घणी कही तो। ठीक सै? ठीक सै बेटा, तू कोनी माने, जा तो फिर, वार ना करे तू। रुपये दे दे चाल के। ले ये बटुआ, और इसमें 5000 सै, सारे ना खर्चिए। पापा उठे, हाँ। तो ठीक। फिर मेरा बाबू देख ले, मेरा बाबू मन्ने क्या नहीं मेरा नाटा है। ठीक सै। ले ये उल्टे किमे कदे सारे ले जा। बरतेगी, देखी जाए, नू के खराब करे सै, बावली थोड़ी नी। बाबू, यो काम तो एक नंबर का होया, कति मस्त। मस्त की बात सुन ले बेटा, चाहे गरीब हो और चाहे अमीर हो, इज्जत सबकी बराबर हो है। हाँ, बिल्कुल। न्यू थोड़ा ए हो है, और किसी की बेइज्जती कर देगा कोई। लेकिन बाबू, एक काम गलत किया। के? दो चार धरे जांदे ना, तो और बढ़िया हो जांदा। एक बात बताऊं बेटा, सलाह तो मेरी भी या ए थी, अक इसे दो चार जूत लागे। ये तन्ने देख्या कोनी के उन्ने पहले पजामा गिल्ला कर रख्या था। बाबू, बेरा के है, जो उस नाप पे एक दो थप्पड़ धर देंदे ना उसका है। और सारा गाम उड़े था ही। सारा गाम ने बेरा पड़ जावे, आगे वाला काम करे कोनी है। बेटा, तन्ने कोनी बेरा, 100 में तै 80% इसे सांप है जिनमें जहर कोनी। हाँ, या तो जिनका सांप का सिर्फ नाम नाम है। और मैं सोचूं कि वो डर, वो भय लोगां में बण्या रहे। जब थप्पड़ झट्टू मार दिया ना, तो लोगां ने बेरा पड़ जाए इस थप्पड़ में वजन कितना है। हाँ। हैं? जिदा एक बार तो कहा करे, बोले, सीधी आंगली से घी लिकड़ता हो तो टेढ़ी करने की जरूरत थोड़ा है। हाँ, सही बात है। है ना? मन्ने यो एक काम करना था, जिस तरह ही मैं गया ना, अगला एकदम ढीला पड़ गया। ढीला पड़ते मैं समझ गया कि फैसला हो गया, मारने की जरूरत कोनी है। फिर पहले मर गया। बाबू, एक बात और है। हाँ। इब आप ने वो छोरा सा धमका दिया, मान ले, वो मान गया। लेकिन छोरी का भी बेरा पड़ना था, पर छोरी गलत हो। छोरी का बेरा भी पाड़ लिया और छोरी का काम भी तमाम कर दिया। हाँ, यो काम करया ना एक नंबर का और। तू समझ्या कोनी। तो? तेरे दिमाग में ये आ गया कि मार दी। हाँ। तो? छोरी ब्याह दी और घाल भी दी, बेरा भी ना लागण दिया। कहने का मतलब ये हो कि सांप भी मर गया और लाठी भी ना टूटी। हाँ। है? वो तो बाबू पूरा दिमाग है तेरे को। दिमाग की बात सुन ले, गाम राम में किते भी चले जावां, हर आदमी इज्जत करे। क्यों करे है? अक सबका भला चाहवां। सब तै हाथ जोड़ के राम राम करके लिकड़ां, किसे के रड़कां तो हाथे कोनी। बाबू, एक काम और कर ले। के? तने इतना काम तो कर दिया। जुत्ती, धोती और खंडवा और रख ले, क्योंकि बढ़िया माणस का ये होया करे न्यू, हाँ भाई, माणस रोब आला। बेटा, एक बात बताऊं, लत्ता तै कद्दे भी न्यू ना मानिए कोए बढ़िया दिखेगा। एक बात बता, सिर पर 10 मीटर का थान लपेटे हांडै है, और कुत्ते जितनी कदर कोनी माणस ने, रास्ता में जांदा को न्यू बूझणिया कोनी, पाणी का गिलास पियोगा के? के काम आया वो? मूछ एक एक हाथ की ले रहा है, गांव में इज्जत फेर कोनी। अरे बाबू, वा बात सै, मूछ तो बिल्लियां के भी हो है। कहने का मतलब यो है कि कमाओ, फिर के इज्जत है। पैसा ते कम कमा लो, इज्जत कमानी चाहिए माणस ने, और इज्जत बतेरी कमा रखी है, ठीक है। अच्छा, एक काम कर ले। हाँ। वो सीरी है ना, उसने बुला के ना इसमें खाद छिड़कवा दे। बाबू सुत्ता था, पाछे कह देंगे उसने। कोई नहीं। मैं वो बथुआ देख लूं। हम बथुआ की सब्जी खावांगे। बथुआ की सब्जी खा लियो, कोई बात कोनी, डाखर तोड़ लियो। डाखर तोड़ ल्यूंगा, हाँ। बथुआ भी देख लूं जो होगा तो। चलो ठीक है। ठीक है, हरी सब्जी अच्छी हो। हाँ, ठीक है, मैं तो एक बार घर कानी तू तो घर कानी चला जा, मैं देख लूंगा। ठीक है। ठीक है। सुना है के? हाँ जी। पूरा। मैं तो घाम लगाण आऊं थी, फिर इतना बोलने पड़े। चलो ले, ठीक सै, घाम तो ला लिए, घाम आली तो किमे बात कोनी। हाँ। रेखा कॉलेज में गई? रेखा कॉलेज में गई। चलो ठीक है। बिल्कुल था, अपना सतबीर नहीं है? हाँ। सतबीर मिला था मन्ने। अच्छा। Our new कह था, पवन छोरी का रिश्ता करे है। के सलाह? अच्छी बात सै, कर लियो। जै सोहणा घर बार सै तो देखणा तो हम ही सै। घर बार की बात या है, अपना वो ममता नहीं है? हाँ। उसका देवर है, देख्या भाळा परिवार है, छोरा भी ठीक सै। और दूसरी बात, कमाल की बात तो यह है कि उनने भी अपना रेखा देखेड़ी है। बहुत अच्छी बात। के दुनिया की झूठ खा के न्यारे होवांगे, एक झूठ में झूठ सही हो सै। और एक बात और है, जगह जगह धक्के खावां, कोई नई रिश्तेदारी मिल जाएगी और उनका न्यू भी कोनी बेरा बेटा किसे माणस सै। बिल्कुल। या तो रली मिली रिश्तेदारी, उनका तो आपां ने बेरा और अपना उनने बेरा। सही बात सै। और कहण जो तो जावांगे, अक या कमी सै। और बाकी पहले कमी ना बताओ तो सै भी के। कमी का तो बेरा लाग जाए, कै साल होया ममता ब्याह रखी अपने। हाँ, जिबे तो कहूँ, कमी तो कोनी। कमी क्या ही होती, बस कमी तो उन न्यू कही थी मेरे ती, सतबीर ने, अक पवन देख लिए भाई, छोरा देख्या जाके ने घरां बतला लिए। मैं बोल्या, मैं तो किसी कमाल की बात करा, छोरा भी देख्या भाळा है। सही, नौकरी लग रखी। जुल्म कर दिए भाई। बोले, गली में छोरा और बगल में ढिंढोरा। कहने का मतलब यो है, अक बगल में छोरा और गली में ढिंढोरा। तने बेरा कोनी, नौकरी लाग रहा रे। स्याणा अनपढ़ सूं, मने इसा ए बेरा सै, तमने के बेरा कोनी। चलो ठीक सै, अनपढ़ है, ना तो पढ़ी लिखी होंदी के बेरा बसावे कि ना बसावे। ना, तेरा घर इसा सुथरा बसा दिया, बात आवा तने। हाँ। बाकी मैं ये पैर है ने। हाँ, के बात उघाड़ा हांडू है? उघाड़ा ना तो घिसेड़े पिसेड़े पैर है, मैं इतना ध्यान रखूं, प्रेस कर कर दूं सूं। एक बात तो बताऊं सैनी, मन्ने कदे भी न्यू कोनी देख्या ना, अक भाई माड़ा सा ठाडा है। आपां तो जिसा थ्या गया उसा ए पैर लिया। बता दे कदे नखरे करे हो तो, कदे तेरे ती न्यू कही हो मन्ने प्रेस करके दे। नखरे करण का टेम ए कोनी दिया तेरे ते इतना, और सारे बढ़िया तरिया राखे सै, इतना मौका मिलता है कोनी। अच्छा, वो रेखा का आगे तू जिक्र कर दी। करूंगी। हाँ, बता दी क्यों? हाँ। मैं मेरा आगे तो जिक्र करूंगा तो शर्मा जा ना, ठीक सै, मैं कर दूंगी। माँ ए बेटी ने संभाला करे। सही बात सै, हाँ। ना कर दूंगी भाई। मैं चूल्हा चौका भी सिखा दे। ना न्यू तो कर ले सै। ठीक सै, हाँ। चाय घूंट मन्ने प्या दे। ले आऊं सूं बना के, ना प्याऊं जरूर। रसोई में जाऊं। चलो ठीक सै। ले पवन, इसका आगे बता दी, छोरी का लाभ बतला देगी। के करे बावलती? के करूं? तन्ने दिखती कोना? के करे? क्लास लाग रही है। के क्लास लाग रही है? कॉलेज की। क्लास में तू जज बनेगी बे। ले दे फोन यो। के मैं बनती हूँ, चाहे तन्ने कोई मतलब, तू मेरे तै दूर रह। ले फोन दे। कोन देंदी। तू मेरे तै बैठा है क्यों है? अच्छा, न्यू बता, माँ रुपये दे, रुपये कड़ै? कोनी बतांदी। तेरे को बता। तेरे ते दिए थे। रुपये दे दे बे। तेरे ते दिए थे। फिर माँ ने कही मेरे ते। माँ पे ले ले जाकर। मेरा दिमाग खराब मत ना करे, ठीक सै? मेरी क्लास चलने लग रही है। ये बालां में के ला रखे है? ये दिखाइए। माँ! माँ ने बुला है। ये बालां में के ला है? मैं मार दूं जूता ठा के। छोरी देख ले, फोन दे दे। क्यां ती दे दूं? रुपये दे दे तू। क्यां ती दे दूं? ना दी बे। नहीं। देख तू। कई मैं समझा रहा था, तू मन्ने मत ना दुखी करया कर। थोड़ी सोच लिए, इसा मैं दूंगा ना संपुणिया उसे तो डर अच्छा, तू मेरा मारेगा, बताऊं बाबू आगे? बता दे ना बाबू आगे, बाबू डर लाग गया। ये हो ना बाबू, अड़ जा तो बनन लाग रहा तू। हाँ, फिर? फिर? पर मैं पाऊंगी खसण में। तेरा मैं ऐसा मुक्का मारूंगा तू बेबे। अच्छा, तू मेरा मुक्का मारेगा? आज तो आ लेंगे बाबू ने, सब आज का तोड़ करना है। क्या मार लिए? मैं एक भी नहीं मार सकता। तो मेरा मार लेगा, क्या मतलब है? तू मन्ने दुखी करेगा तो मारूंगी। क्यों रे कर कट कट मरी जाओ तो। माँ, देख ले। और घेरोगे। इन्हें समझा ले माँ, मैं छेत दूंगी। देख ले माँ। यो नुका सही से समझा दे, तू नुका सही से समझा माँ, एक बात बता, तन्ने रुपये दिए थे, वो आधे रुपये मेरे ते देने की थी नहीं तन्ने। कोनी कही। इसके कड़े रुपये बचे होंगे यार, मैं दे दूं तो इसका के क्यों फाड़े मारे सै? और वो भी चटोरी ही खा गई होगी। इब एक बात बता दे, भीतर बैठ के पढ़ने लाग रही थी, इसका क्या मतलब था मेरे धोरै आण का? ना बेटा, दुखी ना करे बेटा। गेम खेले थी। भाण भाई नु थोड़ी नु गुणिया करे। गेम खेले थी मैं। फिर ले फोन दिखाइए। कोनी देखा यार, मेरा फोन का हाथ लगाने की जरूरत भी कोनी। हे भगवान, इन बालकां ते तो भगवान बचावे, बहुत खोटे भाई, थारे बरगे कोई कोनी। माँ, तू भी मन्ने कहीं देखने ना गई है कि मैं। ताकि बोलिया कर बेटी फालतू। मैं फालतू बोलूं? मेरा कम खाड़ मारे है। कोई ना, बालक सै। दे ले माई भीतर शाम। देख ले, फिर भी तू सामने से। अरे ये मार देगा ना, तेरे को भी कौन सा मैं हाँ, या बात। हाँ, मार देगा, हाँ, ये रहोगा। वो खेला बक्सी सीधा उरे मारेगा, पहले बता दी सै। इससे कि मेरे में बोल ले, ठीक सै, मेरी तो तू भी कोन्या। सीधी नाक फूटेगी। चल, तू भीतर लो। कोनी आंदी। देख भाई। पढ़न दे ना मैं। देख, क्या नहीं सा? तू बैठ जा, उठ जा। खड़े इन्हें मैं आप देख लूंगी, खड़े जा, मेरे लिए नहीं, बेबे। अच्छा, तो मैं पाऊं मजे लेण ने, बाहर जाके धक्के खा ले किते। ठीक सै, मेरे ले आड़े। देख। समझा ले माँ, समझा ले। ठीक जा। आन दे तेरे बाबू ने सामने, तन्ने मैं बताऊंगी। छोड़ बेटा उसने, मैंने एक तेरे ते बात करनी थी। के करनी थी मेरे ते बात? तेरे बाबू है ना, एक बढ़िया रिश्ता देख के आया सै। इसका खातर? तेरी खातर है। मेरी खातर रिश्ता देख के आया है? हाँ। मेरे खातर क्यों देख के आया है? क्यों, और कुंवारी मरेगी? कुंवारी बनने का कौन सा मतलब है? मेरे खातर रिश्ता देखा है, मेरे तो बुझनी जरूरी कोनी समझी। तो माँ ने तो बता, मेरे तो बताई सै। माँ, मैं ब्याह करवाऊं कोन्या, सौ बात की एक बात। के बात है? बात तो बता दे। किम्मे भी बात कोनी, और किम्मे भी हो चाहे बात, उस बात तै कोई मतलब कोन्या, पर साफ सीधी बात है, मैं ब्याह करवाऊं कोन्या। ठीक। छोरी रेखा, जो बात सै वा बता दे मने। किम्मे बात कोनी। किमी तो सही, फिर बता तू। क्यों मेरे पाछे पड़ रही? जब मैंने कह दी मैं ब्याह ना करवाऊं तो ना करवाऊं। तो यो भी कोई कारण होगा, मने तो बता दे, मेरा मुंह माथा फूक दे। के कारण बताऊं तने? बताना पड़ेगा। माँ, इस तरीके तै बुझेगी तो कोई कोनी बतावे। क्यों? एक तो ढंग तै अपने बालक ने प्यार तै बोल के बुझे। ठीक सै बेटा, तू बता दे, प्यार तै पूछूं, बात बता। माँ, बात तो बता दूंगी मैं, पर मेरे बाबू ने मना लिए। मैं ना कॉलेज में एक छोरे ने पसंद करूं। छोरे ने पसंद करे सै? माँ, इसमें इतना अचंभे वाली कौन सी बात है? हे बावली बेटी, तेरे बाप ने बेरा पट गया ना, तो मन्ने सुत्ती ने काट देगा वो। के बोले सै तू? माँ, मैं कति सही बोलण लाग रही हूँ। मेरे बाबू ने तो मैं समझा सकूँ हूँ माँ, मैं थारे ती नहीं बताऊँ तो या बात किस ते ही बताऊँ? न्यू कहा करे, माँ और बेटी तो फ्रेंड जैसी होया करे। अर माँ, तू नहीं समझेगी तो और कौन समझेगा माँ? मैं उससे घणा ही प्यार करूँ और मर जाऊंगी माँ उसके बिना, और वो भी मेरे बिना मर जाएगा माँ। मेरे बाबू ने तू समझा दे माँ। तू किसी बात करे बेटी, मेरे तो पैरां तले की धरती लिकड़ गई, मैं तो मरे जाऊंगी बेटी। तू समझ मेरी बात ने, और तेरा बाप तो पहला मन्ने मारेगा और फिर तन्ने मारेगा, दिन दिन नहीं छोड़ेगा। तू के बावली बात करे सै बेटी? ना माँ, मेरे इस बात ने उरे खत्म कर दे, हाथ जोड़ूं तेरे आगे। ने क्यूकर खत्म कर दूं माँ मैं इस बात ने? अब या बात खत्म कोनी होवे इब। तन्ने मेरा बाबू मनाना पड़ेगा किसे भी हालत में, ना तो तू अपनी बेटी का मरा मुंह देखेगी। ए बेटी, इसतै आच्छी तो तू मरे जा, म्हारा बट्टा तो कोन लागा, मेरा क्यों काला मुंह पोते तू? इसी बात कहण लाग रही है माँ, मैं थारा मुंह काला करूँ है तो मैं थारे आगे बताऊँ है क्यों? और माँ, मेरी बात तो सुन माँ, मेरे बाबू ने मना लेगी ना माँ? या माँ भी ना समझे और मैं उसके बिना ना जी सकती। मैं उसे की हूँ और उससे तो ब्याह करूंगी। घर के कितना ही जोर लगा लो। कित गया मेरा फोन? बेटा। हाँ माँ। मन्ने तो इसा लागे सै, यो घर बर्बादी की राह चल गया। माँ, बर्बाद ना, अपना बढ़िया फसल होने लगी, के बर्बाद होवांगे? अपना गांव में चौधर रही अपनी। चौधर तो देखी जा बेटा। फिर? मेरे तो क्या हो गया? या छोरी सै ना, उल्टी राह चल गई। न्यू कह सै एक छोरा माँ मेरी पसंद। माँ! उसके गेली ब्याह करूँ। के बोलण लाई तू? हैं? सही बोलूं बेटा मैं, साची। रुकिए पर। ये बात सर, के हो गया? मंसू। हाँ बाबू। के बात सै? बात के है? के बात सै, बता दे कोनी। या छोरी सै ना, न्यू कह सै मैं तो किसे और ते प्यार करूँ, मैं कोनी करूँ, बाबू ने कही सै वो रिश्ता। मंसू। हाँ। देख एक मिनट। के बाबू, आप गाम के फैसले करण रे, और आपणे घर न्यू होगा। इसे बात का तो डर है कि गाम के फैसले आपे करां हां और अपने घर में रोला। बाहर बात नहीं जानी चाहिए। बाबू। उरे की उरे बांस ने दाब देंगे। बाबू, छोरी ने खत्म कर दिया, घर तै बाहर बात नहीं जागी। छोरी ने खत्म करेगा। बेटा। तन्ने न्यू कोनी बेरा, थाने तहसील भी होना पड़ेगा। और थाने तहसील होण तै कोनी डर जा तेरा बाप, तेरा बाप डरै बदनामी तै। मन्ने न्यू तो आगे है, अक होगी है ना, सीधी आंगली तो कोनी, टेढ़ी आंगली करनी पड़ेगी। और वो काम मेरा है, मैं अपना आप संभाल लूंगा बेटा, मेरे ऊपर विश्वास तो है ना। अरे इसने मेरी बात सुन, धर दे ठा के ने। बाबू देख लिए, जब बात बढ़ रही हो ना बता दिए, ठीक सै। जोश में होश नहीं खोना चाहिए, जोश जरूरी है मानूं हूँ, फिर होश भी जरूरी है। फिर बाबू के करूँ, पायां तले धरती लिकड़ गई मेरे तो। पायां तले धरती नहीं काढ्या करते, धरती के ऊपर खड़ा रहना सीख, क्रोध ने पालना सीख। और दूसरी बात स्याणी, तू रोण के लाग रही है? चुप, आंख में तो आंसू नहीं चाहिए मन्ने एक भी। आंसुआं ने पी जा। वो मेरा काम है, पवन खरबरिया कह दे हैं मन्ने, अपना आप संभाल लूंगा, मन्ने के करना के नहीं। तो बाबू जो करना साइड देनी कर। साइड दिसी कर दूंगा मैं। छोरी कड़ै है? वो घर कड़ै है? घर नै सै। उड़ै ते आई सूं मैं चाल के। बाबू। हाँ बाबू। रेखा, मेरे कानी देख बेटी, के बात, आज ये बाप इतना बेरहम हो गया कि इस कानी देख भी नहीं सकती? ना बाबू, मन्ने कोई गलती ना करी बाबू। लाडो, मैं तन्ने कोनी कहंदा तन्ने गलती करी है, मन्ने गलती कर दी के? हर बाप चाहवै है कि उसकी बेटी धूमधाम तै ब्याही जा। और बेटी, जब मन्ने भी यो सपना देख लिया तो गलत देख लिया के? लाडो, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, मन्ने इतना कमजोर ना करे। बाबू, हाथ क्यां ती जोड़न लाग रहा है मेरे आगे? तो के करूं? मेरी औलाद मेरी आंख तै आंसू बन के टपक गई। एक बात बता दे बेटी रेखा, इसा कौन सा शौक था तेरा, इसी कौन सी जिद थी जो मैंने तेरी पूरी नहीं करी? ना बाबू। 100 मांगे तो मैंने मेरी बेटी तै 1000 रुपये दिया है, और आज मैं के सुणन लग रहा हूँ? बाबू, मैं उस छोरे ने पसंद करूँ। तेरी इतनी हिम्मत कि तू मेरे मुंह पे किसी गैर आदमी का नाम ले है। एक बात बताऊं बेटी, जब गांव में लिकड़ूं ना, तो किसी की हिम्मत कोनी होंदी कि मेरी आंख्यां में आंख मिला के बात कर सके। तो बाबू, ब्याह तो तमने करना ही है, मेरी पसंद का छोरा गेल हो जाएगा तो के दिक्कत है? और इसमें घर तो मन्ने ही बसाना बाबू। हाँ, ठीक है बेटी, घर तन्ने बसाना है। और तू इतनी समझदार भी होगी कि बाबू गेल्या जबान लड़ा सके है। एक दिन याद है तेरे, तन्ने कह गई थी कि बाबू, कुछ भी हो जावे, मैं तेरा सिर नहीं झुकण दूंगी। और आज? तो बाबू, मन्ने सिर झुकाने की कौन सी बात कर दी? मन्ने तो थारे आगे बताई ए तो है, तम अपनी मर्जी तै धूम धड़ाके तै कर दियो, मैं न्यू थोड़ी ना कहूँ। लाडो, एक बात बताऊं तन्ने, जिस बाप की बेटी किसी के गेल प्यार करण लाग जाए, उस बाप का सिर अपना आप झुक जाए है। और दूसरी बात, तन्नै या किस तरह बात मान ली? तेरे दिमाग में क्यूकर आगी या बात अक मैं तेरी कोई बात मोड़ दूंगा? रेखा, बेटा, तेरै या बात जचगी कि मैं तेरी बात नहीं मानूंगा? लाडो, मेरे कानी देख एक बार, तन्नै लागे है? ना बाबू। बेटा, तू हंसती रहे ना, तो घर में एक फूल सा खिल्या रहे। आज तू मुरझाई है, आज तू तेरी आंख्यां में आंसू देखे ना। ना बाबू, बेटी, मैं आंसू नहीं देख सकता। एक काम कर ले, मेरा मान सम्मान, मेरी इज्जत, मेरा भाईचारा, सब किमे दाव पर लगा दूंगा। कुछ नहीं चाहिए मन्नै, मन्नै मेरी बेटी चाहिए, वो भी खुश। तू चाहवै है ना, वो छोरा राजी रहोगी तू? राजी रहोगी? तुम नाटोगे तो मैं टाल कर दूंगी। हाँ बेटी, मैं यही बात चाहूँ था, अक रेखा मेरी बात मान लेगी। बेटी, रेखा, बेटा, देख मेरे कानी, तू भूल जाएगी उसनै? हाँ, बाबू, कोनी बात करूं। मैं समझ गया बेटी, कोनी भूल सकै तू उसनै। एक काम कर दे, मैं कहूंगा, कर देगी? कर दूंगी बाबू। उसका नाम बता दे, गाम बता दे, उसका मोबाइल नंबर दे दे, मैं उसके घरां चला जाऊंगा। अगर वो मना करेगा तो हाथ जोड़ के मेरी बेटी खातर भीख मांग लूंगा। बाबू, किसी बात कहण लाग रहे? हाँ, एक बेटी का बाप हूं मैं। वो क्यों मना करेगा बापू? वो तो मेरे तै प्यार करे है। और तुम सच में मेरे खातर? हाँ बेटी, मैं चला जाऊंगा उसके घरां। ले, मैं तन्नै मोबाइल नंबर दूं, और इसमें उसका नंबर और नाम पता सब किमे लिख दे बेटी। मैं जाऊंगा। मैं चाल पड़ूंगी बाबू गेल्यां। बेरा पट गया मन्नै, आज विश्वास हो गया कि तन्नै भी मेरे ऊपर विश्वास ना बाबू, नहीं है। विश्वास की कौन सी या विश्वास की ये बात है। अच्छा, मैं करूं बाबू। 1 मिनट में कह दिया, मैं जाऊंगा मेरी लाडो। बाबू, बाबू सूधा छोरा है, और तुम जिसा चाहो थे उसा है बाबू। और मन्नै बेरा मेरी लाडो, मेरी बेटी की पसंद गलत कोनी हो सकै। बाबू, जिंदगी है मेरी। तेरी जिंदगी है ना बेटी, इससे तो मेरी जिंदगी है। ठीक है लाडो, चिंता ना कर, ठीक है रेखा, मैं जाऊंगा, बात करके आऊंगा उससे। ठीक है बाबू। मैं तो न्यू डर रही थी कि मेरा बाबू छोह में आऊगा। मेरा बाबू तो कितना अच्छा है, खुद ए न्यू बोला, मैं तेरा ब्याह करवाऊंगा उसकी गेल। माँ। हाँ बेटा। मेरे तो कैसे मांग लगी? बेटा, बतलाण लाग रहे भीतर, देखो ही। तेरे पापा का दिम बाबू न्यू क्यूकर आ बरस गया? और पड़ोस में किते गांव में दिन हो रहा, उस दिन दो छोरा का मारण चढ़ गया। इसका ऐसा दिमाग सै बेटा, मेरे भी समझ में कोनी आई। देखो, इब यो करेगा किस तरह। माँ, मेरे बाबू बहुत बेरा बोले, मेरे तो खून में आ गए, छोरी ने मार दूं मैं सच में, इसा जी। बेटा, एक छोरी सै, देखो, भगवान होनी टाल दे तो ठीक हो जाए। माँ, एक बात बताऊं, बिना बेबे के सर जाएगा, लेकिन बट्टा कोनी सुहावे। के बात करो सो, मेरे तो समझ तै बाहर हो रही सै सारी। नू ना पड़ूं तो कुआं, नू ना पड़ूं तो झेरा। माँ, यो कलंक है ना, यो सारी उम्र सहंदा। ये छोरी ने सोची भी के, नू भी नहीं देख्या, तेरा भाई का दिमाग किसा, तेरा बाबू का किसा, इन्ने जमा भी नहीं सोची। यो तो दिन बाबू ने पकड़ लिया, नहीं तो इबने तो इसके दिन बड़ी हो ले। ना बेटा, तेरा पापा घणा ए स्याणा सै, उसके अपने हिसाब तै करेगा वो, दुनिया के फैसले करे, वो अपना भी अपने हिसाब तै सही करेगा वो। क्या करेगा बाबू फैसले? बाबू आप छोरी का एज में ना, ना कहो बेटा, देखो के करेगा के नहीं। इसी छोरी का के करांगे? ये तो सही बताऊं, या होई ना, फिर हम गेट उठा ले लेंदे। या बात भी सही है, के न्यू बेरा था आज यो टेम दिखावैगी या। ये टेम दिखावैगी। इसने के सोची? मामी तो कदे लाड प्यार में कमी छोड़ी नहीं। अर उस दिन है ना, 1000 रुपये मांगे, तेरे बाबू न्यू बोल्या, 4-5 हजार दे दे। बटुआ ए पकड़ा दिया उसने, कदे क्याहें में कमी कोनी छोड़ी। जब भी तो कहूँ माँ मैं, अर मेरे तै कोनी देंदी। लाड कोड में राखी बेटा ही। तेरा बाबू आवैगा, इसकै आगै देखो, चाह बणा के प्या दियो सो एक बार। सही हो जाएगा, जा सही मर जाएगी तो। मैं गंगा नहा जाऊंगा। सुधरै कोनी बेटा या, तेरे बाबू नै कहणी पड़ी, ठीक सै उसका कर देंगे, वो कर देंगे, देखो ही भाई। ठीक सै, बणा ले माँ चा। मेरे समझ में कोनी आ रही, मेरे तो अब सिर में दर्द हो रहा है, के करूँ मैं? जमण आली मुश्किल, के मुंह लेके लिकड़ूंगी बाहर नै। बेरा ना के हो रहा है, फोन ना मिलता काल का, के दिक्कत सै, मैं तो समझ में ना आ रही। हाँ माँ। फोन में के करण लाग रही सै, तेरी समझ में कोनी आवै के? ना, कुछ ना करती माँ। तेरे बाबू की हालत तन्नै बेरा किसी हो रही सै? किसी ना हो रही, मेरा बाबू राजी हो रहा है। अर मेरा बाबू बेरा मेरे तै के बोल्या कल, अक बेटी राजी रह, जो तू चाहोगी ना मैं वो ही करूंगा। अर बेरा माँ, मेरा बाबू है ना, उस छोरे तै बात कर आया होगा कल, अर मेरे तै बात ना करी बाबू नै इस बात के प्रति। मेरे तै न्यू कहवै था, अक मैं उसतै बात कर कै आऊंगा। तेरे बाबू नै रोटी कोनी खाई सै, कै दिन हो गए, उसकी हालत देख, अर चालदे नै चक्कर आवैं सैं, तू उसके बारे में समझै क्यों ना? माँ, हालत मेरे बाबू की ठीक है। अर कित है मेरे बाबू? ले मैं भी बूझूं थी मेरे बाबू तै तो, अक के रहा, के बात कर कै आया, अर ना तो उसका फोन मिलता माँ, जिस छोरे के मेरे तो ना जचे जीजी, अक तेरा बापू मान जाएगा इसी बात सै। माँ, मेरे बाबू नै तू कोनी समझदी। मेरा बाबू हमनै सारां नै समझै है, पर हम ना समझ पा रहे मेरे बाबू नै। अर बेरा है माँ, मेरा बाबू नै देवता माणस सै कती, अर म्हारे तै घणा ए प्यार करै है, अर म्हारी खुशी खातर वो कुछ भी कर सकै है माँ। अर मेरा बाबू है ना माँ, मेरा उड़ै ब्याह करैगा, जड़ै मेरी मर्जी है। तेरी मर्जी सै, खाट में तै तो कोनी उठ्या सै, कै दिन हो गए, तन्नै पूछी सै उसका के हाल हो रहा सै? फेर बार बार वे बात रिपीट करै है माँ, कै दिन की बात पाछै नै गई माँ। ये तो मेरा बाबू वो छोरे तै बात कर आया होगा। अर ये छोरी का के हो रहा सै? के भूत जाग रहा सै? किमे भूत ना जाग रहा माँ मेरे, इब अपणे घर में खुशी के दिन आवैंगे। हाँ, तेरा आवैंगे। बाबू, मेरा बाबू आ गया। के रहा बाबू? मेरा ना कल का नंबर ना मिलता, तम उनके घरां गए थे, के बात कर कै आए, के बोल्या? बता ना बाबू, के कही, वे कद आवैं हैं? हैं? बेटी, गया था मैं, झोली पसारी मन्नै उनकै आगै, हाथ जोड़े, मेरी बेटी खातर भीख मांगी मन्नै, मगर उन आदमियां नै मेरी एक नहीं सुणी। बाबू, न्यू क्यूं करो उसका? वो मेरे तै प्यार कर रहा है अर उसे नै कही थी, अक आपां ब्याह करांगे। एक मिनट, जा तू। बेटी। क्या होगा? मेरी माँ क्यों खंदा दी? बेटी, तू के कहै? वो तेरे तै प्यार करै है? हाँ बाबू। वो तेरे तै प्यार कोनी करता। बेटी, वो एक सौदा करै थे। सौदा? अर मैं उनका जो सौदा था वो ही मान लिया। उसकी एक भाण है लंगड़ी, तन्नै बेरा होगा। हाँ। कदे जिक्र करया होगा उसने। हाँ। उसने मेरे तै एक बात कही के दहेज में 2 लाख रुपये, और बोले, "आपका लड़का है?" मखा है। म्हारी छोरी का रिश्ता लेणा पड़ेगा लंगड़ी का, मानसू खातर। बाबू, किसी बात का बाबू, वे कोनी कह सकते न्यू। अरे बाबू, उनकी तो कोई सी शर्तें कोना थी ना बाबू, गलतफहमी हुई होगी, तू मन्नै ले चाल अपणी गेल। वाह बेटी वाह, बहुत बढ़िया, वाह। 2 दिन के प्यार खातर बाप नै भूल गई। बाप जो कहै, गलत कहै? ना बाबू। ठीक है बेटा। गलत तो के कह सकै है? बाप कुछ भी कोनी औलाद खातर। ना बाबू। औलाद खातर है तो प्यार है। ना बाबू। मन्ने तो कदे प्यार कोनी करया मेरी बेटी ने। बाबू, मेरी दुनिया तम हो, और अगर उनने इसी कोई बात कही है तो गलत बात है बाबू, फिर मैं के जाणू उनने। पर बाबू, एक बार मेरा हक तो बणै है, मैं उसते बूझूं तो, कम तै कम सवाल तो करूं। बेटी, उसने ऐसा क्यों करया मेरी गेल बाबू? उसने फोन भी, नंबर भी तेरा उड़े तै डिलीट कर दिया और न्यू बोली, आगे है ना, मेरा नाम नहीं आणा चाहिए तेरी छोरी की जुबान पे। मैं रोया, पैरां में पड़या बेटी, मन्ने भीख मांगी, मैं गिड़गिड़ाया, मन्ने कह्या कि मेरी बेटी का रिश्ता ना ठुकराओ, मेरी जान ले लो। बाबू। बेटी, उनने एक कोनी सुनी मेरी। बेटी, मेरी समझ में कोनी आई अक यो हो के रहा है। बेटा, मैं आज तक किसे आगे झुक्या कोनी था ना, तेरे प्यार के आगे तेरा बाप झुक गया मेरी लाडो। अर इब भी तेरे यकीन नहीं आंदा तो बेटी एक काम कर, बाहर अपना मोटरसाइकिल खड़ा है, मानसू ने ले जा और चली जा उनके घरां। ना। क्योंकि मन्ने बेरा पट गया कि मैं विश्वास के लायक कोनी। मैं किते कोनी जाऊं बाबू, और तमने उनके आगे गिड़गिड़ाण की के जरूरत थी? मैं के फालतू हूँ? बेटा, गिड़गिड़ाऊं क्यां तै कोनी। उसने मेरे तै प्यार ना है तो फिर मैं के जाणू? वाह बेटी, वाह। भैया, ऐसा होता मेरी बेटी, अक तू खुश हो जाएगी। अर लाडो, चिंता ना करे, मेरी बेटी का धूमधाम तै ब्याह करूंगा, ठीक है ना? ना, मैं ब्याह ना करवाऊं बाबू। रेखा, बेटा, एक बात बता दे मन्ने। एक बाप एक सपना देखे है अक मेरी बेटी सज धज के दुल्हन बन के अर अपनी ससुराल में जावे, यो सपना मेरा पूरा कोनी होण दे तू? बता। ठीक है बाबू, जिसा तुमने ठीक लगे। मेरी जिंदगी थारे हाथ में है, थारी छोरी हूँ, ज्यूकर चाहवे न्यू। पवन, आज तेरी एक्टिंग कामयाब होगी। ये झूठे आंसू। भैया, ये चाहूं था पवन, 2 मिनट का रोणा अर सारी उम्र का हंसणा। सांप भी मर गया और लाठी भी ना टूटी। कहने का मतलब साफ, कोई रास्ता में नहीं है। अर एक तो बेटी ने खुद कह दिया, अक बाबू, जड़े ब्याहना चाहोगे, ओड़े ब्याह दो। चिंता ना करे मेरी लाडो, इसे दिन की बाट देखूं था मैं। माँ, मेरे कती ना जच री या बात इब भी। वो छोरा मेरे गेल न्यू कर सके, माँ, मैं क्यूकर मानूं? बेटा, तू समझ मेरी बात ने, दुनिया धोखाधड़ी की सै, हैं? और तू न्यू ना करे। मतलब की दुनिया तने समझी कोनी तू आज ताईं। ना माँ, मेरे हजम ना हो रही या बात है, मैं क्यूकर मान लूं माँ? वो इतने बड़े बड़े वादे करा करता मेरी गेल, वो न्यू कहा करता, तू है मेरी जिंदगी, तू है सब कुछ, मैं तेरे बिना नहीं जी सकता। आज एकदम तै वो न्यू क्यूकर बदल सके है माँ? मैं क्यूकर मानूं? ये बात तो मैं कहूँ, दुनिया धोखाधड़ी की भरी सै, बतावे किमी अर पावे किमी। बेटी, तू समझे कोनी मेरी बात ने, उसके पाछे पड़ रही तू। समझा कर, मैं सारी सुन के आई सूं। मेरा जीण का जी ना करता माँ। ना, न्यू ना कर बेटा, मेरी बात सुन तू, न्यू ना कर, तू तो समझण की कोशिश कर। ना। बेटी, तू बावली क्यों हो रही सै? माँ बाप तै बढ़िया कोई नहीं कर सकता। दुनिया पे विश्वास करे, तने माँ बाप पे विश्वास कोनी, भाई पे विश्वास कोनी तने बिल्कुल भी। उसके प्यार में आंधी हो रही तू, समझ में कोनी आ, ओड़ जोड़ पाली, हैं? और भाई ने भी कितना प्यार दिया, तेरे बाबू ने दिया, तू तो जमा आंधी होगी। इसा कुछ कोनी, तू आराम तै जी और उसका चक्कर छोड़। ना छूटे माँ, इब तो यो। ना छूटे माँ, ये कोई तरीका सै है? ना छूटे माँ, मेरे कानी देख, भाई कानी देख, तेरे बाबू कानी देख, अगुआ वो दिख्या तने बस। ना माँ, आराम तै बोल ले, मेरे बाबू ने सुन जाएगी तो उसने फिर काली आवैगी। तन्ने बाबू कानी तो देखती ही कोनी बेटा, जमा भी। शुरू दिन की समझाण लाग रही सूं, अक तेरे बाबू कानी देख ले, कितने दिन हो गए ना रोटी खाए, उसकी क्या हालत होगी। ना माँ, मेरे बाबू मेरे तै घणा ही प्यार करे है, अर उनने मेरे बाबू की इज्जत ना करी, मेरे बाबू की बेइज्जती कर दी, तो मैं कोनी लखाऊं माँ। हाँ, तू सोच, ये बात तो सोच, तेरे बाबू की इज्जत राखी उसने। एक बार तो माँ उसका बात करण का हक बणे था, मेरा नंबर ना मिलता माँ, ना मेरे तै कोई बात हुई उसकी। पड़न दे भाड़ में, कोनी लेणा नंबर, नंबर कुआं में पड़न दे, मन्ने कोनी चाहिए उसका नंबर, ठीक? उसका नाम ल्यावै भी ना मेरी जबान पे, ठीक है? बावली ना होया कर तू। मानसू। हाँ। कित जा? मैं अड्डे पे जाऊंगा। अड्डा पे जाण की जरूरत कोनी। तो? एक बार धर्मे धोरै जा। हाँ। उन्नै न्यू कह दे, मेरे बाबू ने 2 लाख रुपए मंगाए हैं, जांदे दे देगा वो। बाबू, रुपयां के काम है? वो भी 2 लाख। जितना कहूँ ना, उतना करया करो, फालतू बात ना करया करो। रेखा का ब्याह करना है, रेखा का ब्याह करना है, समझ में आई कि नहीं? अक और समझाऊं? आगी बाबू। रुक्के मरवावै मेरे पे? ना, रुक्के को मरांदा। बस भी तो। वो मानेगी रे? वो मानना ना मानना, वो मेरा काम है, थारा कोनी। थारे ती जितनी कहूँ हूँ ना, उतनी करया करो। मन्ने बात कर राखी है, 2 लाख रुपये लेके तू आ जा, फिर चलांगे भैणी, सामान लेणा है। ठीक सै बाबू। काम अलगदे ही करणा है, किसे ने कानो कान खबर नहीं होनी चाहिए, हम के करण लाग रहे, के नहीं। वो ताऊ धर्मा जब बूझे तो टाइम में। मेरी बात हो रही है उसतै, वो तेरे तै कोई बात नहीं करेगा। जांदे तू न्यू कह दिए, अक ताऊ मेरे बाप ने भेज्या, तन्ने जांदे पीसे पकड़ा देगा। ठीक सै। दूसरी बात, पीसे लेके आवे, यो ध्यान राखणा है तन्ने, अक घर में आंदे रेखा के करण लाग रही है, क्योंकि रेखा के कान में भी या खबर नहीं जानी चाहिए कि हम करण के लाग रहे हैं। अच्छा। रेखा ने मेरे ती कह दी है, अक बाबू तू जड़ै ब्याह होगा, जड़ै कहवैगा, उड़ै ब्याह कर लेंगे। ठीक है? हाँ, तेरा दिमाग सही सै, तू आंदे किलकी मारण लाग जाएगा। ना, मैं ध्यान रखना है, भूल के भी भूल नहीं होनी चाहिए, ठीक है ना? स्कूटी ले जा। और दूसरी बात, सुनार धोरै को लिकड़ के जाइए। सुनार ती भी मैंने कह राखी, टूम चली आएगी, उसके पीसे दे राखे हैं, वो तन्ने बटुआ देगा एक। हाँ। टूमां का, वो लेके आ जाइए। हाँ, पर्ची जरूर लेके आनी है टूमां की। कह दिए, उसमें चेक कर लिए पर्ची सै कि नहीं। अगर पर्ची नहीं हो तो न्यू कह दिए, न्यू कह दिए, पर्ची जरूर दे दो, पापा ने पर्ची कही है। ठीक है बाबू। ठीक है ना? और आज देख लिया मन्ने कि कोई कमजोर कर सके इंसान ने तो कौन? सिर्फ औलाद। औलाद के आगे माणस झुके है, नहीं तो माणस किसे आगे झुके कोनी। मगर मन्ने भी तो सीख्या है ना, झुकाणा, झुकणा नहीं। आज औलाद ने खुद ही घुटने टेक दिए। अक बाबू तू ज्यूकर कहेगा, वे करूंगी। और लोहा गर्म है, हथौड़ा मार दे, वार ना करे। हाँ। हाँ, ठीक सै। नहीं, नहीं, दो बोरी चीनी की बहुत सै भाई। हाँ, ठीक सै। हाँ, मेरी उन तै बात हो ली थी ना, वो सारी बात हो ली थी, मतलब वेटर वेटर सब किमे कंप्लीट है। हाँ, ठीक है, ठीक है भाई। के मंगाण ला रे, के बतलाओ तुम? के कहे है? मन्ने को के मंगाओ, किस तै बात करो सो? टाइम आओगा तो तन्ने बता दूंगा, पहले बूझने की कोई जरूरत कोनी, ठीक है? समझ में नहीं आ रही, तू करे के सै? तेरे समझ में आ जाएगी तो फिर म्हारा के फायदा? हमने समझाणा है ना, हमने जाणना के करणा के नहीं, हमने बेरा है। एक बात बताऊं, जब माणस किमे काम करता हो ना, तो बीच में टोक्या नहीं करै। हाँ, जित टोकण का फर्ज बणै है, अक उस समस्या किमे समाधान कर सकै, कर सकै तू? मन्नै तो बेरा ही कोनी, करूँ तो जिद, मन्नै क्या बेरा तो जिद हो ना, अक बेरा पाड़ने की हिम्मत हो, है ना? कोई फायदा कोनी होंदा। दूसरी बात, मानसो आवा उरै, हाँ। अर किमे पीसे ले आओ, ठा के धर लिए। ठीक, मन्नै तो समझ में कोनी आवै, तू करै के सै। आ जाए समझ में, देखदी जा तू। तेल देख और तेल की धार देख, ठीक है? ओ, किमे सूट साट पड़े तेरे धोरै? सूट सै किमे तो, बीसेक। बीसेक? हाँ। ठीक है, ले, कोई ना, किमे भिवानी तै ल्याऊंगा मैं, ठीक है? चलो, एक बार फोन आवै। हेलो, हाँ, मैं यो आया 2 मिनट में, यो आया। समझ में कोनी आवै, के तो करै है, ना बताओ। रेखा, मैं न्यू कहूँ थी, वो सूट धरे सै। कौन से सूट? मेरे पै धरे सै, अर किमे तेरा बाबू ल्या होगा भिवानी तै। क्यां तै? और वो तेरे खातर है, अर सीमणे दिए तू। मेरे तो सूटां की जरूरत है, मैं पहरती कोनी, मैं तो जींस पहरूं। पहर लिए, पहरने तो पड़ेंगे, अर सिमा भी लिए तू, सिमा लिए, पर तू पूछ्या ना कर सारी बात। सारी बात तो मन्नै भी कोनी बेरा क्यां खातर अर के सै। तो फिर तू मेरे तै क्यों कहण लाग रही है? जब तन्नै बातां का ना बेरा, तन्नै सूट सिमाणे तो दिया सिमणे। तू दिया, तेरा नेप सै, मन्नै तो तेरे बाबू नै कही ना वा बता दी। बताण आली बात मेरे समझ में कोनी आ रही, वो के करै सै अर के नहीं। ठीक है माँ, देख, मैं तो जाऊँ कोना किते। मेरे नाप का सूट ले जी, और जो सूट सिमाणा तन्नै वो सूट ले जी और सिमा दी। मैं ना जाऊं बेटा, मान्या कर तू बात, तू ले जाइए। न्यू अपनी पसंद का प्लाजो सिमावै, अक सलवार सिमावै, पटियाला सिमावै, किसे तन्नै बेरा बेटी। ना मन्नै प्लाजो पसंद और ना मन्नै सलवार पसंद, जो मैं कपड़े पहरूं वो मैं पहर रही हूँ। जब मेरी पसंद के कपड़े नहीं तो मैं सिमवा के करूंगी के? और रही दूसरी बात। के बात बेटा, ये भी नाराज हो बेटा? ना बाबू, इसमें नाराजगी की कौन सी बात है? ना बेटी। मेरी माँ न्यू कहवै है सूट सिमा ले, बाबू मैं पहरूं तो पैंट, ये सूटां का मैं सिमा के करूंगी के? ठीक है बेटी। और दूसरी बात, तेरा नाराज होने का हक भी है। क्यों? जो तन्नै चाहिए था वो मैं तन्नै दे कोनी सक्या। ना बाबू, मैं किसे तै नाराज कोनी, और मैं क्यों नाराज होऊं थी बाबू? ठीक है, इसमें थारी के गलती है बाबू, किस्मत है मेरी। एक बात बता बेटा, अगर औलाद बाप तै किमे मांगै तो बाप का हक हो है ना, अक औलाद नै देवै। वो किसा बाप हो है जो औलाद नै ना कुछ भी दे सकै, ना उसकी कोई फरमाइश पूरी कर सकै। एक बात बताऊं बेटा, कई बार तो मेरे इसी मन में आवै है, जणु तो आत्महत्या कर लूं। के बोलो सो? किसी बात कहण लाग रहा बाबू, तू क्यों आत्महत्या करेगा? और रही बात, मैं बोझ लागण लागी तो मेरे तै एक गोली फांसी दे के मार दे बाबू, तू इसी बात क्यों कहवै है? बेटा, इस घर में बड़ के गया, मेरे समझ में कोनी आवै बात या। तेरे समझ में आ जाए तो रोणा किस बात का था? बेटी, तेरी माँ तेरे तै कही है ना, अक नाप दे के आणा है। बाबू, मेरे धोरै सूट है जो एक आधा, जो मैं पहरती कोनी, वो मेरे सही नाप का, मैं नाटती कोनी। मेरी माँ का जी करे है, संदूक में तै काढ ले जाएगी, और उस सूट का नापा और जाकर दे आऊंगी। बाबू, मेरा जी राजी कोनी, साची बताऊं तो। मैं ना जाऊं बाबू, मेरी माँ सिमवा आवैगी। बेटी, एक बात कहूंगा तन्नै, मेरी बात मानना तू। आज पल्ला गांठ बांध लिए, जब तू खुश रहोगी ना, तो तेरा बाप जिएगा, नहीं तो तेरा बाप का मरया मुंह देखेगी। ना बाबू, किसी बात क्या है, दे आऊंगी मैं सूट सिमणा। ठीक है। ठीक है। चली जाऊंगी। रेखा, किसा दिमाग सै तू, सारी बात उल्टी पहरी जा सै। नू कोन देखे, मेरे बाप कान ते देख लूं। तने हर बात में नू कहूं, ये रोटी कोन खाए, इसा हालत होगी, ते एक भी बात ना समझे। समझ रही हूँ, काढ ले तू ताला। चल। या इनकी बात है, ले आऊं काढ के। सर पै चढ़ रही है मेरे, थोड़ा पाछे हो जा, पाछे आइयो बाद में। एक्शन। सुणो सै के, सुणै सै? हाँ। मैं एक बात करना चाहूँ थी आप तै, तो रोले नहीं करो तो। के बात करनी है? बोले भी गी अर चुपे रह जागी, के बात है? सारा कुणबा ने मेरा लहू मीठा लागे है के? के बोलो भी कोन्या, खा जाऊंगा मैं इसा। एक बात बताऊं, एकला आदमी कड़े सी चालेगा, के के कर लेगा? बोल भी है। चुप रह, छोड़। मैं न्यू कहूं, बोलेगी कि नहीं, मुंह पे मारूंगा मैं खेंच के तेरे। स्याणा, मन्ने बात बता दे, मार मेरे ते तू 10 ले, मैं बात पूछ के जाऊंगी। के बात बूझना चाहवे तू, मन्ने न्यू तो बता दे। स्याणा, इतना तो मन्ने बेरा सै, फिर ये ब्याह की तैयारी री हो के रहा सै, अर ये छोरी भी राजी हो रही सै। यह बात तो तेरे समझ में कोनी आ रही, अर यह बात मैं तन्ने बताना कोनी चाहूँ था, मगर ये मन्ने बेरा पट गया, अक बात बतानी पड़ेगी। क्यों? कई दिन लुकाऊंगा? हाँ, जब भी तो कहूँ बताओ आप, मन्ने नहीं बताओ तो और किसने बताओगे? स्याणी, बात इसी है, जिस छोरे को रेखा प्यार करया करती ना, हाँ। वो छोरा मन्ने मार दिया। मार दिया? हाँ। और रेखा ने बेरा कोनी। जो रेखा आगे रोऊं था ना मैं, जो मेरी आंख्यां में तै आंसू पड़े थे, वे आंसू झूठे थे। ओहो। क्यों? अगर एक बेटी ते विश्वास दिवाना बाप ने कितना मुश्किल हो जाता, तन्ने कोनी बेरा। यो प्यार का बुखार है ना, तौला उतरया कोनी करे। इस बात का बेरा है कि नहीं? रोया हूँ, डडाया हूँ छोरी के आगे। और उड़ै जाके ना, पहले तो उसका नाम पता बूझ्या, घर बार बूझ्या, और फिर बड़ो के गाड़ी में बैठाया, और गाड़ी में बैठा के ना झटका पे। एक बात बता, यो काम नहीं करूं तो और के करूं? और कोई था इलाज? गाम में बेइज्जती करवा लूं के? हैं? सॉरी। रेखा, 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 ए रेखा, बेटी, किवाड़ खोल। रेखा, बेटी, रेखा। खोल। रेखा। रेखा। ए, तेरे बाबू की आवाज सुन ले। हमारी पूरी टीम की तरफ से आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, बेटी ने विश्वास करया और बाप ने विश्वास तोड़ दिया। जब एक बालक बता दे है अक मन्ने यो कदम ठा लिया बाबू, तो उस बाबू का फर्ज बने है अक उस बालक का विश्वास नहीं तोड़ना चाहिए। हाँ, जो बालक गलत करे है, माँ बाप ते बातें कोनी करे, पहले कदम ठा जाए, वो तो हम भी कहांगे गलत सै। जरूरी कोनी होंदा भाई, अक बालक भी गलत काम, मतलब बालक भी सही काम कर सके है। उनने ब्याह तो करना हो अर पूरी जिंदगी इब उस छोरी ने काटनी थी उस छोरा गेल। और न्यू भी कोनी था कि भाई माँ बाबू के ऊपर कहो कि उसने किमे गलत करा हो, उन्ने अपना घरां बता दी थी, तो माँ बाबू ने भी तो समझनी चाहिए थी ना। और स्टोरी देख के ना तमने आखिरी में के देखा, अक वा छोरी भी तो हाथ ते गई। हाँ। वा भी बेचारी मर गई। क्या हाथ लग गया माँ बाबू का? यानी कि दो जान चली गई और एक गलत फैसला। तो भाई, इसा फैसला कोई भी ना लियो। वीडियो ने देख के घणी नहीं ना, थोड़ी बहुत शिक्षा जरूर लियो। अरे भाई, सारा के कैरेक्टर के कमेंट जरूर करया करो रे, थारे कमेंटां के सहारे हम जिंदा। और कमेंट करके बता दियो और किसने किसा काम करे इसे के साथ। जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।